एक दादू जी महाराज का चेला हुआ। दादू जी महाराज का चेला, नाम हो जग्गा जी। एक बार बे जग्गा जी बे यां पोशाक है जकी बा, साधु आवे श्रृंगार और उजळा कपड़ा और बे, वो समय बियान को, आज 500 साल पहली कांई चीजां मिलती, बी परिस्थिति में रहवता बे। तो जग्गा जी महाराज एक दिन दादू जी महाराज ने कियो, बापजी, म्हारी इच्छा है कि मैं करड़ाले कानी बन थोड़ो घूमी आऊं, दर्शन करी आऊं, तपोभूमियां, जठे जठे संत भजन करिया नी, बां भूमियां पर हूं फिरी आऊं कांई। महाराज आदेश दियो, ठीक है, जा आ। जग्गा जी करड़ाला जठे दादू जी भजन करियो, बी भूमि पर दर्शन करिया, बड़ा आनंदित हुआ। बठे रूपनगढ़ के सारे सलेमाबाद स्थान है, जठे निम्बारक पीठ है, निम्बारक संप्रदाय है, निम्बारक संप्रदाय की पीठ है सलेमाबाद में। परशुराम देवाचार्य जी महाराज बी टेम संत हा, दादू जी के समकक्ष। जी टेम दादू जी हुआ, बी टेम परशुराम देवाचार्य जी महाराज बहुत अनुभव कोटि का संत हा। दोन्यां की विचारधारा अलग ही, दादू जी निर्गुण का और परशुराम जी सगुण का, बींके बावजूद भी बा दोन्यां ज्ञान गोष्ठियां होती, बां ज्ञान चर्चा होती। क्यों पहली आळा यां लड़ता कोनी, यदि असहमत होता तो बे बी चर्चा हूं ही बींको अर्थ काढ़ता। अब जग्गा जी महाराज बठे गया जणा यां होच्यो सलेमाबाद हारे है जो चालां दर्शन करी आवां परशुराम जी महाराज का। जद बे कपड़ा थोड़ा आ गया मेला अर पुराणा कपड़ा फट्टा पेर्योड़ा अर बे यां लाग्या एक जोगी टाइप। जद बठे परशुराम पीठ के आश्रम के गेट पर जका बे लाग्योड़ा नी चौकीदार। बे जग्गा जी महाराज मांय जावण ढूक्या जणा बां रोक लिया, हाथ आडा दे लिया, बोले, थे ही जाओ मांय। जग्गा जी कियो, मैं महाराज का दर्शन करने। बोले, महाराज अठे ही कोनी। बे मन में होच्यो कि ओ तो भिखारी है, ओ कांई करी मांय जाए। जग्गा जी पाछा आंतरे जार बैठ देख्यो, देख्यो जणा जका जका लोग या सेठ हो ज्यूं अमीर पोशाकां पेर्योड़ा। अर आंतरूं बॉडी लैंग्वेज लागे जाणे ए रिपियां आळा है। अर पोटां ऊंचोड़ी माथे पर, कोई कन थैला लियोड़ा। बांने बे चौकीदार यां पहली मारग दियो, बोले, थे आओ, पहली आओ। हां भई, माहौल देखियो। जग्गा जी की समझ में आई गई, रे, अठे माल हुवे जके ने एंट्री मिले। फेर आपां कन माल दिख्यो कोनी, ई वास्ते आपां ने कह दियो, महाराज अठे है ही कोनी। जे महाराज अठे नी है जणा ए पोटां ऊंचोड़ता जे जकां ने कियां बाड़े? आपां कन माल कोनी जणा जावण दिए कोनी। अब जग्गा जी महाराज कांई करियो, बठूं गया जार बाजार के मांय कोई सेठ जी की दुकान ही। बां कन जार सतराम राम राम करिया और परिचय बतायो, बोले, मैं संत दादू दयाल जी को शिष्य हूं जग्गा जी। सेठ जी दादू जी हूं परिचित था, क्यों बी टेम सांभर, आमेर, दादू जी महाराज को बड़ो प्रभाव हो, प्रसिद्धि। सेठ जी कियो, म्हांको देखो चोखो भाग है जो आज बांका चेला अर हामा पधारिया। कोई सेवा? जग्गा जी कियो, एक छोटी सी सेवा करणी है। आ थांली ड्रेस है नी जकी एक घंटो मने देणी। बे सेठ जी आप से कपड़ा, सेठ हुवे जका थांटा कपड़ा ही। बोले, थांली पोशाक थे भले ही है नी है कोई, आ माणी पेर लियो या कोई कपड़ो पळेट लियो, ओ थांलो चोळो है नी, ओ एक घंटो मने दियो। बापजी कियो, माणी कियो, यूं ही थाने बढ़कर दे दूं, कमी थोड़ी है। सेठ जी एक अमीर आदमी पेरे जियान की हांतरी पोशाक जग्गा जी ने दी। जग्गा जी कियो, एक म्हाने है नी 2-1 मीटर यान को कपड़ो दियो, जको कपड़ो आंतरूं यां चमकीलो लागणो चाहिए। हां, वो सेठ जी 2 मीटर कपड़ो दे दियो। अब जग्गा जी महाराज नगरी गांव के बारे छेड़े गया, जठे दोबड़ी घास। बठे कांई बे घोड़िया रासबा चरिया। पहले आ घोड़ियां की रासबा की विशेष जाग्या होती, दोबड़ी ज्यादा होती नी, बठे बे रेवता। अब बे बठे चरता जणा बे मींगणा करता, बे मींगणा, हूकोड़ा मींगणा का ढिगला पड़िया। जग्गा जी बा पोशाक पेर ली हेठां आळी। अर बा कपड़ो नी 2 मीटर। बो बढ़िया बिछार दो ये कुंडा हूकोड़ा मींगणा बीं में। अर बीने पोट बांध हाची गांठ दे ली। अब आंतरूं बे मींगणा दिखे जणा मोतीचूर आळा लाडू दिखे जी। हैं? अब बा पोट ऊंचोड़ी, सेठ को रूप धारण करियोड़ो, पाछा बी दरवाजे कन गया। चौकीदारां के आंतरूं निजर पड़ी रे, ओ सेठ हगळा हूं मोटो अमीर है। अर माल लियो देखो पोट ऊंचोड़ी। अब बा पोट के कपड़े को वो मूल्य देखते हुए समझ गया कि कपड़ो ही कीमती है, जणे मांय कांई कत्ती कीमती चीज है। बे भी भीड़ के मांयनूं पहली आया, आर कियो, बापजी थे पहली आओ, थांको नंबर है। जग्गा जी गया मांय, आगे परशुराम जी महाराज बिराजियोड़ा। जग्गा जी है नी परशुराम जी ने पहली डंडोत कोनी करी। बा मेंगणा आळी पोट मेल, तीन बार बीने प्रणाम करियो, डंडोत करियो। बी मेंगणा की पोट ने। परशुराम जी अचंभे में पड़गा रे, पहलो भगत आयो है जको आपां कन प्रणाम कोनी करे, गद्दी ने कोनी करे, ई पोट ने प्रणाम करे। परशुराम जी कह रे, भगत ओ उल्टी गंगा कियां बेवे? भाई आश्रम में तो आवे जगह लोग संतां के स्थान ने प्रणाम करे, तू ई पोट ने। कियो बापजी, ई पोट की करामात हुई नी, जणा थांका दर्शन मिलिया। आ पोट कोनी जको हूं 2 ही घंटा फिरतो फिरियो, मने एंट्री कोनी मिली मांय। आ पोट ही नी, जणा मने जका आदर हमें थांकन जाया, जरा थांका आज मने दर्शन करने को सौभाग्य मिलियो। पूछे, पोट में है कांई? कियो इम घोड़ा का मींगणा है, हूकोड़ा। आप? बोले, म्हाने जग्गो कहवे, दादू जी को चेलो। फेर परशुराम जी सबने बुलाया, धमकाया, बोले, थांको इयां को पक्षपातीपूर्ण व्यवहार है। भाई, अठे कोई भाविक आवे तो आप एक अमीर गरीब को भेद राख कर बीने मांय बाड़ो या बारे निकालो, या नी होणी चाहिए। पर चौकीदारां ने माफी मंगाई, बोले, माफी मांगो, थाने ठा है दादू जी का चेला जग्गा जी है। फेर जग्गा जी महाराज बड़ो चर्चा संवाद हुयो, रसोई बणगी, भंडारो तैयार। परशुराम जी है जका कियो, जग्गा जी आप भोजन कर पंगत में पछे जाइयो। चौकीदारां ने तो धमका दिया, पंगत आळा ने ओरूं ठा कोनी है कुण है। जरा पंगत आळा जग्गा जी बठे गया नी, जरा बठे बे ठांव मांजण आळी जगह हुए। बी जगह बांने कियो थे अठे बैठो। लारला अगला पंगत में। अब जग्गा जी बहुत सिद्ध पुरुष हा। दादू जी की असीम कृपा ही बां। अब जग्गा जी महाराज बैठा जीमे। बे जका भी साधु जीमे नी, बां साधुआं ने एक दूजे में कुत्ता दिखे। 100 बैठा, एक साधु दूजोड़े ने दिखे नी, हो तो साधु, पण बीने दिखे जाणे वो कुत्तो थाळी में जीमे। पाछो बो बीने, यानी आपस में कुत्ता दिखे। ओ देखे म्हारे आरे कुत्तो बैठो जीमे, ओ देखे म्हारे आरे कुत्तो जीमे। भगदड़ मचगी बी पंगत में। जग्गा जी तो बेफिक्र होयोड़ा, बे थाळियां मांजे जठे जीमे, बांने कांई टेंशन। राळ मच्यो मांयने, हाको मच्यो, परशुराम जी ने आया, बापजी, आज तो पंगत के मांय कुत्ता ही कुत्ता जीमे। एक साधु जीमे। बोले, रे कुण? बोले, नुवो आयो जो। अरे, ओरूं गिरे कर दी ना, वो तो पहली अटकिंग कर गयो है। हैं? थाने कहणो मैं भूल गो, बां चौकीदारां ने तो कह दियो। अरे, वो जग्गा जी नाम है, दादू जी को शिष्य है, माफी मांगो अगला। फेर बे भंडारी पंगत आळा माफी मांगी, मांगी गलती होगी, मैं थांको अनादर करी। यान का सामर्थ और यान का अलमस्त। जणा ही तो नाम चले। बे जग्गा जी है जका दादू जी का दूसरा शिष्य सुंदरदास जी के रूप में प्रसिद्ध हुआ। छोटा जका अनुभव ज्ञानी 7 साल की उम्र के मायने अनुभव ज्ञान प्राप्त करियो। आज विश्वविद्यालय में बांके प्रति पीएचडी हुए और बांका जका ज्ञान समुद्र शास्त्र को शोध हुए राजस्थान यूनिवर्सिटी जयपुर ज्यान का। 7 साल की उम्र में जका बांको ग्रंथ है, जका आज का संस्कृताचार्य, व्याकरणाचार्य बड़ा बड़ा है नी, जका गलती कोनी काढेगा। आ 7 साल को टाबर कांई करे, कुरकुरे ना होई, सीधो को ना। पण बां गुरु की असीम कृपा ही हुई।